पकोड़नि जो मिक्सचर बिल्कुलु रेडी आहे। मां तव्हांखे हिकिड़ो रीकैप ॾींदी हलां। स्पेशली जेका असां कढ़ी तयारु कई अथसीं, डबल क्वांटिटी में तव्हांखे यूज़ करिणो आहे धोरो। मतिलबु जेकॾहिं तव्हां कोप इस्तेमालु था कयो, केजी जो हिसाबु आहे, हाफ केजी जेकॾहिं तव्हां वटि धोरो आहे त पोइ हिकिड़ो पा तव्हां हिन में यूज़ कंदव बेसण। ऐं बेसण जेकॾहिं घणो थी वञे पोइ बि कढ़ी मज़ेदार न थींदी आहे। ऐं जेकॾहिं धोरो थोरो पुराणो हूंदो, खटो हूंदो त तव्हांजी कढ़ी अञा बि मज़ेदार थी वेंदी। ऐं जेकॾहिं घर में तव्हां दही ॼमाईंदा आहियो त जॾहिं तव्हां उनखे ॼमायो था 7-8 घंटा गुज़री था वञनि, हींअर मां गर्मी जी थी ॻाल्हि कयां, त उनखे थोरो घणो रखो, 12 घंटा 14 घंटा, त पोइ बि तव्हांजी जेका ॾही आहे उहा खटी थी वेंदी। पोइ तव्हां उनखे कढ़ी में इस्तेमालु करे सघो था। अच्छा, कढ़ी में धोरो अची वियो ऐं बेसण अची वियो। इन सां गॾोगॾु हिन में ऐड कंदासीं लूणु हस्बे ज़रूरत। ऐं जेकॾहिं 2 कप धोरो आहे, 1 कप तव्हां बेसण जो इस्तेमालु कयो आहे, त हाफ टी स्पून इन में वेंदी हेड ऐं 1 टीस्पून इन में शामिलु कंदासीं ॻाढ़ा मिर्च, पिसियल ॻाढ़ा मिर्च। उहे ऐड कंदासीं। थूम ऐं अदरक जो पेस्ट इन में ऐड कंदासीं 1 टीस्पून ऐं तमामु शयुनि खे सुठे तरीक़े सां मिक्स कयो। मिक्स करण खां बाद में थी सघेव त छन्नीअ में गुज़ारियो। जेकॾहिं तव्हांखे लॻे थो त जेके बेसण आहे उन जा लम्स आहिनि या घुटलियूं आहिनि, त पोइ तव्हां छन्नीअ में इनखे छाणे वठो त जीअं कंहिं क़िस्म जी का घुटली स्पेशली बेसण जी इन में मौजूदु न हुजे। हुन खां बाद में थोरो एक्स्ट्रा इन में पाणी ऐड कयो, तक़रीबन 1.5 केजी पाणी हिन में शामिलु कयो हस्बे ज़रूरत, त जीअं सुठे तरीक़े सां कढ़ी पचे बि। ऐं कढ़ी जेकॾहिं पचण खां बाद में तव्हां पंहिंजे हिसाब सां हुनजी कंसिस्टेंसी रखी करे उनखे बंदि कयो। जेसीं ताईं चांवर पचंदा ऐं पकोड़ा तयारु थींदा, असां कढ़ीअ खे पचाईंदासीं। लास्ट में हिन जो हिकिड़ो दाग आहे, भगार आहे, जंहिंमें गोल साबित मिर्च आहिनि, कुझु ॻाढ़ा बसर हूंदा ऐं कढ़ी आहे भई ख़ूब सारा हिन में ऐड कंदासीं कढ़ी पत्ता। थूम आहे, थूम जा जेके स्लाइसिस आहिनि उहे असां हिन में शामिलु कंदासीं। कुझु जेके सावा मिर्च आहिनि उहे असां हिन में ऐड कंदासीं। ऐं लास्ट में तव्हां भगार ॾियो, ज़बरदस्त तव्हांजी कढ़ी जेका आहे सा तयारु थी वेंदी। ऐं जेकॾहिं तव्हां कढ़ी जा शौक़ीन बि आहियो, हर पचाइण ॾुखी थी लॻे, त हिन स्टेज ते अधु कढ़ी तव्हां यूज़ कयो ऐं अधु खे तव्हां फ्रीज़र में रखो। वरी जॾहिं तव्हां हिनखे फ्रीज़र मां कढंदा त छड़ो तव्हांखे पकोड़ा ऐड करणा आहिनि, भगार ॾियणो आहे ऐं तव्हांजी कढ़ी जेका आहे सा तयारु थी वेंदी। त मां अक्सर ईअं ई कंदी आहियां, घर में कढ़ी ठाहिणी हूंदी आहे त 2 वक़्त जी ठाहींदा आहियूं। हिकिड़े वक़्त जी तव्हां ताज़ी इस्तेमालु कयो, पकोड़ा ऐड कयो ऐं बाक़ी जेका कढ़ी आहे उनखे फ्रीज़ कयो ऐं वरी कॾहिं ॿिए वक़्तु कढी सिंपली पकोड़ा ऐड करे भगार ॾेई ज़बरदस्त तव्हांजी जेका कढ़ी आहे उहा तयारु थी वेंदी। ऐं बिल्कुलु ईअं न लॻंदो त इहा कढ़ी जेका आहे सा फ्रेश न आहे, तमामु ज़बरदस्त थींदी आहे। अच्छा, हे जेके चांवर आहिनि इहे ऑलमोस्ट हाणे दम ते अची विया आहिनि, त इनखे हाणे दम ॾींदासीं, बाहि थोरी हल्की करे ऐं इन्हनि खे ढक ॾेई छॾींदासीं। बसि 10 खां 12 मिंट ऐं हे जेके चांवर आहिनि इहे असांजा तयारु थी वेंदा। त अगेन जेको असांजो स्टोव आहे इनखे स्विच करे था वठूं। होरियां बाहि ते असां जेके चांवर आहिनि उन्हनि खे पचाईंदासीं। थोरो मां इन्हनि खे ढक थी ॾियां ऐं हिन तरफ़ अचे वेंदी हे असांजी कढ़ी। अच्छा, पकोड़ा असांजा तयारु थी विया। उन्हनि खे असां हिकु दफ़ो पाणीअ में डिप कयोसीं। डिप करण खां बाद में उबरंदड़ जेका कढ़ी हुई उन में ऐड कयोसीं ऐं हिकु दफ़ो बसि उन में उबाल अचे त जीअं उहो जेको कचो पाणी आहे उहो हिकु दफ़ो उॿरी वञे। बसि दैट्स इट, कढ़ी तयारु थी वई। चांवर तव्हांजे साम्हूं रेडी थी विया हुआ। पकोड़नि जो तमामु मिक्सचर तव्हांजे साम्हूं ठाहियो। जेको दाग आहे हिन जो या भगार उहो मां हिते ऐड कयो आहे। उन में कढ़ी पत्ता ऐं सुर्ख या ॻाढ़ा बसर, इन सां गॾोगॾु ॻाढ़ा गोल मिर्च, सावा मिर्च, थूम,
4 सां 5 जवा उनखे स्लाइस करे ऐड कयो ऐं गॾोगॾु जीरो। इहो तमामु शयूं इन में ऐड कयूं अथसीं ऐं ज़बरदस्त ख़ुशबू अचे थी। त इहो जेको भगार आहे ऐड कंदासीं पंहिंजे हिन कढ़ी में, जेका बिल्कुलु तयारु आहे। उन में तमामु शयूं असां ऐड कयूं अथसीं। चांवर मां हिते डिश आउट कया आहिनि ऐं हींअर असांजी जेको हिकिड़ो ॿियो प्लेटर आहे इन में रेडी था कयूं, डिश आउट था कयूं हिन कढ़ी खे। तमामु ख़ूबसूरत थी लॻे ॾिसण में। ट्राई ज़रूरु कजो, तमामु ईज़ी आहे, कुझु बि मुश्किल न आहे। चलो जी, तलो कुकिंग ऑयल में असां अॼु जी जेका इहा कढ़ी आहे इहा तयारु कई अथसीं। ऐं जीअं मां तव्हांखे ॿुधायो त तव्हां थोरो पाणी में डिप कयो त तव्हांजा जेके पकोड़ा आहिनि उहे बि बिल्कुलु नरम ऐं ज़बरदस्त तयारु थींदा। छो त पकोड़ा जेकॾहिं कढ़ी जा सख़्तु थी वञनि न त पोइ मज़ो नाहे ईंदो। त थोरी कढ़ी कढूं था ऐं हुन खां मथां उनजो जेको भगार आहे उहो ऐड कंदासीं। अच्छा, न त इलाही घाटी आहे, छो त पचण खां बाद में बि कढ़ी जेका आहे सा घाटी थींदी आहे। त हरू भरू तमामु घणी घाटी कढ़ी तयारु न कजो, पोइ उहा सुठी नाहे लॻंदी। तव्हां हुनखे ॿीहर गरम कंदव त उहो बिल्कुलु मज़ो नाहे कंदी। चलो जी, अची वई असांजी कढ़ी। साइड्स इन जी थोरी कयूं था क्लीन। ऐं अॼु जे लाइ इहो ई इंशाअल्लाह ताला ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो त तव्हांजे लाइ खणी ईंदासीं ज़बरदस्त क़िस्म जी रेसिपी। ऐं जेका हिकिड़ी सिंगल सर्विंग आहे, मां पंहिंजे लाइ बि थोरा चांवर कढिया आहिनि ऐं हिन में ऐड था कयूं। कढ़ी ज़बरदस्त कढ़ी तयारु थी आहे। त चलो हाणे मथां ऐड कयो या थोरो साइड में पकोड़ा ऐं इन्हनि भगरियल जेके चांवर आहिनि उन सां गॾु तव्हां हिनखे सर्व कजो, तव्हांखे मज़ो अची वेंदो। रेसिपी ज़रूरु ट्राई कजो। ऐं वक़्तु बि हाणे थी वियो आहे त तव्हां खां इजाज़त वरिती वञे। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा।